ରାକ୍ଷୀ ରାକ୍ଷୀ ହେଉଛି ଏମିତି ଏକ ମୂଲ୍ୟବାନ ଜିନିଷ ଯାହା ଭାଇ ଭଉଣୀର ସ୍ନେହ ସମ୍ପର୍କକୁ ବହୁତ ନିବିଡ଼ କରିଥାଏ। ଗୋଟିଏ ଭାଇ ତା ଭଉଣୀ ହାତରୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଲା ପରେ ସେ ନିଜ ଭଉଣୀର ପ୍ରତ୍ୟେକ ଆଶାକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ନିଜ ଜୀବନକୁ ବାଜି ଲଗାଇ ଦିଏ। ସେହିପରି ଏମିତି ଏକ କାହାଣୀ ଯାହାର ନାମ ହେଉଛି ରାକ୍ଷୀ। रूपा गौणी क्षीर सरलौणी सोना रूपा गौणी क्षीर सरलौणी राग छाड़ी मो हाथरे बांधी दे राग छाड़ी मो हाथरे बांधी दे सोना राखी सोना भौणी सोना राखी सोना भौणी सोना रूपा गौणी कहुनी मो कहानी सोना रूपा गौणी कहुनी मो कहानी गोटी रे गोटी भाई तुम्हें मोरा गोटी रे गोटी भाई तुम्हें मोरा मोहि तुम गेला भौणी मोहि तुम गेला भौणी अधा आयुष जी रहा शहे बरस लाखी थाउ तोर ओठरे हस तोर ई स्नेह परस न हो केबे विशेष लोड़ा नाही मोरा रानी आस गोटे तू मो गोटे सुना ना के दिन कटि जाऊ तते देखी देखी आखिरे तो लुह देखी देह सहेनी सोना रूपा गौणी क्षीर सरलौणी सोना रूपा गौणी क्षीर सरलौणी गोटी रे गोटी भाई तुम्हें मोरा गोटी रे गोटी भाई तुम्हें मोरा मोहि तुम गेला भौणी मोहि तुम गेला भौणी जेते झड़ बतास तू मोर दंभ साहस हाथ के भी मोरा लगुनी छाड़ी हो तो बाटरे आसु विपद पकेई भी आगम पाद सुख शांति ताते देवी अजड़ी सब जन मोरे भाई हे मोरा आसु था एमिति तो बार बार तू मोरा आदरर
शालिनी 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 कौन हल्ला भाई? ମୁଁ କିଛି ଦିନ ପାଇଁ ବାହାରକୁ ଯାଉଛି। ଆସିଲା ବେଳେ ମୋର ଲେଟ୍ ହେଇଯିବ ହେଲା। ନିଜର ଯତ୍ନ ନେବୁ, ଖାଆ ପିଇବା ଠିକ୍ କରିବୁ। ଆସୁଛି। ହଁ ଶୁଣ, ବାହାରେ ବେଶୀ ବୁଲାବୁଲି କରିବୁନୁ, ବାହାରେ ବହୁତ ଖରା ହେଉଛି, ବୁଝିଲୁ? ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି। भाई ଆରେ ପୁଣି କ'ଣ ହେଲା? काली कौन जानिच तो? କାଲି କାଲି ପୁଣି କ'ଣ? मु जानी थी तू तो पूरा भूली जाइथबु। କାଲି କାଲି କ'ଣ? ए होची राखी पूर्णिमा। ଆରେ ହଁ ତ, ମୁଁ ତ ପୁରା ଭୁଲି ଯାଇଛି। ଆଚ୍ଛା ହଉ, ମୁଁ ଗେଲା ହୁଅନ୍ତା ପରା। ରାଗିନି, କହିଲୁ କହିଲୁ ତୋ ପାଇଁ ମୁଁ ଆସିଲା ବେଳେ କ'ଣ ନେଇକି ଆସିବି? मो पाई हाँ तोर जोड़ा मन पसंद हबो आनी दबु। ଆଚ୍ଛା ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଆସିଲା ବେଳେ ତୋ ପାଇଁ ନିଶ୍ଚୟ ନେଇକି ଆସିବି। ବାହାରେ ବୁଲିବୁନି, ଘରେ ଥିବୁ ହେଲା। भाई ମୋତେ ତ ମୋ କାମର ପଇସା ମିଳିଗଲା। ଏଥର ରାକ୍ଷୀରେ ମୋ ଭଉଣୀ ପାଇଁ ଗୋଟେ ସ୍ମାର୍ଟଫୋନ୍ ନେଇଯିବି। ସେ ଦେଖିଲେ ନିଶ୍ଚୟ ବହୁତ ଖୁସି ହେଇଯିବ। ତା ଖୁସି ହିଁ ମୋ ଖୁସି। अरे मो पाखे तो केते पैसा अच्छी मो भाई पाई जीबी राखी किनी नहीं आसबी। शालिनी हाँ तोरी हाथरू राखी बांधिबा पाई जनमे जनमे हेबी मु तोर भाई। तो मिठा हसरे स्नेह फासरे तो मिठा हसरे स्नेह फासरे बंधा मो जीवन कहानी कहानी कहानी। सुना रूपा गौणी क्षीर सर लहुणी सुना रूपा गौणी क्षीर सर लहुणी। राग छाड़ी मो हाथ रे बांधी दे
ରାଗ ଛାଡ଼ି ମୋ ହାତରେ ବାନ୍ଧି ଦେ ସୁନା ରାକ୍ଷୀ ସୁନା ଭଉଣୀ ସୁନା ରାକ୍ଷୀ ସୁନା ଭଉଣୀ। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସ୍ନେହ ସମ୍ପର୍କର କାହାଣୀଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଥିବ ଏବଂ ମନ ଛୁଆଁଇଥିବ। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ଦକ୍ଷିଣ କାଳୀ।